यदी। मग मरत जाऊ। हा। मसावा कसा गरीब मनक्या विय। हा। पण जबान भाई पको। बराबर। हा। पचा? मरा काढे तो पच काही। हा? पुतना चाले, पुतना चाले। चाले बाईचा बारा बेली रे। भगवान विषयी पिगो, हा। लोई पिगो अन दुधई पिगो। दुधई पिगो। कारण हुशारी करो मत। हा नी। हो। हा। वर मुंड्यांग जमेनी। जमेनी, जमेनी। मा हनू किदी, म हनू किदी। हा। साधा गणित आते रात। काई? आब उंदाळ वेताणी। हा। पेरणी वच। वचनी। हा। हा। अन तम बियानो टोप नाको। बराबर। बियानो। टोप नाकच। अन 8 दन पाणी मत आय। हा, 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 हा। पूरो गाम तो बरकावच। हा नी। ऊपर बरकावच। हा, देखत नाही ऊपर। हे भगवान। हे भगवान। अरे मारो बाप। हा। हे बा। हे भगवान। हे भगवान। हे भगवान। हे भगवानी। भगवानी केनी। वो तो निकळे निकळे। भगवानी केनी। भगवानी ते निकळच। बराबर। कारण कबीर महाराज को, साहेब तो सबका बाप है, वो किसी का बेटा नहीं। बेटा नहीं। अगर वो किसी का बेटा है, वो साहेब नहीं। कारण हा, हा। हम जे धिंगाणे पडे छा, हा, नी रे। हमेन कळरो कोनी। बराबर। हमेन कुणसो मनक्या मार खरारो छ। हा, रे। कुणस बाई मार खरारी छ। हा, हा। कारण एक भजन बोलू छु। हा। याडी कुवारी जेरो बाप ब्रह्मचारी। ए छोरी वर वाया सारू रोरी रे नायका। छोरी वर वाया सारू रोरी रे। हा, हा। याडी कुवारी जेरो बाप ब्रह्मचारी। छोरी वर वाया सारू रोरी रे नायका। छोरी वर वाया सारू रोरी रे। आणि हो। विश्वामित्राने खलास किदी छे। हा। मेनका? हाव नी। मारवांगूच मनक्या आचो रे। तारवांगूच? हा। हा। जको नंदी फसा नाकी। बराबर। रोयन लगून कोर। हाव नी। विश्वामित्र। हा, हा। इंद्रुच पगेती। बराबर। कारण रिसावच देव। हा। की मी निकळ जाऊ काही खरं? हा। हा, हा। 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 बे शेजारी। काई? अब तू तार वय कतरी छ? 36 वर्ष वय छ। हा, तमारा असेम दोई जणा झगडो वेगो। हा। तो सोमला महाराज दी बात की है। बराबर। ए छोरा। हाव नी। का मारू करी बे? हाव नी, हाव नी। ए छोरा उठ। हा। बाहेर टाक। हा। म्हणजे तमेन दी बात कोई केवाळो? कच नी कोई समजावळ रच। रच। हा। मोठे मनक्या। हाव नी, रच नी। मैं सोमला महाराज ने वर घरेर बाई लढाई वेगी तो आप वोनून समजाव कोण? वोनून दी बात क कुणा? हा, बुढे मनक्यान कोण केवाळ? हा, आता वयस्कर मनक्यान किया कोण? कोण केवाळ? जो कोण डोकरी आटणी दिसा मिळी। हा। नाम बोले। हा। डोकरा गेला साला अतरा मरमर कीदो, डोकरी ये टाइमे भिसारी आपण घरे रेणो कोनी भागला। बराबर। लेल दो धोती। हा। डायरेक्ट चलो गेला मावरे। निकळो। डोकरी वाटो यातना जाय कला। होटो जाय कला। ये नी वाटो उडी। होटो जाय छेनी। अब जाय छे का? हा। एवढी उके तो भेनो। हा। बस, बस, वेगो आप। हा, हा। अब मत चलो। हा। हा नी। डोकरी वाटो आतना जाय ना होटो आवाज। बराबर। तेसी रे माटी। हा नी। निकळो। निकळो। डोकरी ओळख लीधी। हा। अब जावस काही कला। हा नी। बोले जमरो कोनी। बराबर। आडणे दिली सर। हा। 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 पच कळगो। काय? आप डोकरा फरी निकळा। हा, हा। पण आयडिया दी बलाई पच। बलाई। कुकरा? बरोबर बलाचो। कुकरा बलाई? बरोबर बलाई तरी, कुकरा बलाई। हा, कुकरा। पण डोकरा दी तो बोलेल छी बा। हा नी। पण बलाई आणि। कुकरा बलाई। परदेसी। परदेसी। तू जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। डोकरा केला, सब बलाई निकळा। हा। काही नाही पण। बलाई। हा, हा। हाय, फरे जे गेला घोटो। हा। डोकरा टेसी ना। हा नी। आजी आंग निकळो। निकळो। पण डोकरी ओळख लीधी। हा, हा, हा। अब आता लाडी बला मंत्री फरी निकळा घोटो। हा, हा। हा? हा। पण की पचू? काय की? जाते हो परदेस पिया। जाते ही खत लिखना। जहाज रोज चिखला को, हा। तो चिठ्ठी लगते। बराबर। पण डोकरा वळख आपणे मोठपणे जाणो कोनी कला। हा। दीदी डाव गाना बोल रही छे। हा, हा। जना डोकरा ही बोलो पछे। बोलो। तू जब जब मुझको पुकारे। हा, नी रे। काही करू। हा नी, हा। हा, कत्ते ती लागू। बराबर। करन तमेन इशारो दूचू। हा वा। हा। हा रा। 2.5 लाखेर सोनो सोबत तमा पर। सोबत, सोबत। पण कत्ताणी सोबत, कना सोबत? कना? जत्ताणी मनक्या जवत्ताणी। बराबर। जेर मनक्या चलो गो। चलो गो। 5 किलो सोनो सोबेनी। सोबेनी, सोबेनी रे। हा, हा। सोबेनी। हा। हा नी। वदन 27 तारखेन देखेन आधी। आधी। अन काई? हा। हावनी? हा। अब? देखेन आये ते। पचा? पचा? 2.5 लाख एक हीरो लागे। तू काई को? कोनी केना? म्हणजे का? अबे छोरी चेपटी देनी बे। मनक्या वजन तो दे। हाव रा। करन किंमत केना छो। ए रा। एकदा मनक्या खर्चा गो। हाव रा। तो कवडाई पिढी जरत बाई बी है। काळ भुर वे जाव छ। काळ भुर वे जाव छ। जवान बाई बुढ वे जाव छ। जवान बाई बुढ व छ। बराबर। ई छ मालकेर किंमत। हा। हा? हाव रा। करन बरकास बाई बचा। बरकाव छ। आता माता रे। दी बाटी, दी लोटा पाणी पचत तमेन। हा बा। फक्त वात पचेनी। काई वात पचेनी? काई घडे तरी। हा। बिलकुल कचच हो। काई वात रच? बाटी पच खाय। हा। पण आंगाडी टांडेम जान कच हो। कुणसी वात छ, कुणसी हो? कुणसी रे दिन वात? हा? अब एक माटी जार नाक मेलो। हा। घरे मुंड्या? हा नी। कुकडेन काही आमंत्रण देवं लागस काय? देवं लागेनी। कुकडो किमी दिया को? हा नी। दिजा डाव हाकालो। हाकालो। मारो झोडपा। हा। कुकडो मरगो। मरगो। नाकेर कुकडो। हा नी। अबे ताणी कोई कुकडो मारे गे। हा, हा। मामा मारे की तो इतार कुकडो हम केच। के कोनी। माहिती मारो। हा। दोपेर पडी आवगी बाई। आई। या काई करूच के लागतू? काई सर? ए गजब। हा। गजब गजब। हा। दिजा डाव हाकाला लागलो, मानो कोनी। हा। मरगोच के लागो। बराबर। एक टोकणो पाणी लाग लागो। हा। 2 वाजे ताणी मोकळो कर लागला। बराबर। आणि केरी केस मत करावं। हा। बरोबर कोनी माटी? खरं वाटतो। रिपोर्ट होत भागत। हा। आम नकामी डोकरी रच टाणे। वा, रचच नी। हा। हा। डोकरी आंगुडी ती बोलच। हा। का बेबी? काय वात छ? बेबी? आता दोपेर पाणी काय वात छ? काय वात छ घटी काय? हा। मासी क लागो, हमा घरे लोक मन वेंडी समजच। हा। काय वेगो? काय वेगो? नाकेर कुकडा आहे वेगला। हा। जरा खातोय वेगला। हा। हा? हा नी। वर काटकूट करोच क लागो। हा। अन मन कोच कला केनी केस मार। बराबर। नी मासी आशीर्वाद म केनी क्यू काय? झड बोरे, बडा झड बोरे। अदा, अदा रे। अब आता विचार, हा 5-10 हजार बी कुंवारे। हा। हम जे वेंडे व्हायचा नी, हा। एंदुरच पे घेती। कुकरा? शेत वाया कर मेलेचा। हा। कोई सरपंच आहे, कोई नायक बी। हा नी, हा नी। कोई एकच मिना ओळखच आपण। कुकरा काय ओळखच? बरोबर ओळखच। हावस कुकरा? अबे बाया वेतेच कवडाई मनक्या। हा। वो 8 जण, 15 जण। हा। बाई के जो हे, हे करच नी। कुकरा कर? बरोबर करच। कुकरा? के ज्ञान? हा, करच। तू मिना दोष होतो। हा। रोज मिना तपास मेली, तमेन आबे ताणी भारी जारो चको। काय तपास मेली? बरोबर तपास। हा। हा। कोर काय तपासी? माटी जीव कतरा जो तपास। बराबर। हा, माटी कतरा प्रेम करच, माटी तपास। प्रेम कतरा करच। हा। आणि किती आयडिया? किती आयडिया? आयडिया भकम छे दुकान। हा। हा। पण शे मार खाई रीच। हा? किती आयडिया? किती आयडिया? हा। मग काय केलीच लागो? हा। मार फुफी पुनान रच। हा। जांडी घ्यावा। बराबर। वेदडू तो है, के ना? हा। हाच कच नी। कुकरा के ना? बरोबर कच। मेंढरा छी। हा। हा। हा, पुनान केती जावच? रेले जावच, ट्रेनेती। हा, रेलेती जावच। हा। हा। रेलेम बेस गे। बेस गे। इंदूर नसीब अतरा आछो। हा। पूरो डबोच खाली मळो। हा, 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 हा। डबेम एक लोक छेई। कोई छेई। हा। हा। इंदूर मात्र हम रूमेम छा बा। बराबर। आपण कोई छेई। हा। पण सोमला महाराज सरीको 80 वर्षेर ऊपर बेठो तो। बराबर। ये देखेच कोनी। देखेच कोनी। छोरी कशेन लेगी ये? तपासेन लेगी, माती प्रेम कथा करच भाई। मा पर येर जीव कतरा छ बा। बराबर। चालू रेलेम आयडिया कीदी। काई कच? याडी मरगी, मार मातो काई दुखरो छ। हा। हा, वोत काई डॉक्टर छ काई? छेनी नी। वोत मेडिकल छ काई? कोनी नी। पण छोरा जीव छ। हा। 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 छोरा एक उठो। उठो। अन पटडको माते चुम लिदो। चुम लिदो। पूछो। पूछो। कसे लागरो? हा। छोरा केला बढिया लागरो। बढिया लागरो। डोकरा केला बापू, ई कुणसो डॉक्टर भाई साहब? आवडा मातो दुखोनी रा चुमी दीस बसार। हा। नाम डोकरा बेसेनी। हा। मळनेर गर्मी नावली। बराबर। डोकरा के ई डॉक्टर मा अलग देखो। हा नी, हा। आवडा छोरी मातो दुखो चुमी दीस बसार। बसार दिनो। अन रेल? चालू। नांदेड कन चली। हा। चालू रेल। चालू। अन वो माईजी आयडिया कीदी। कीदी आयडिया। याडी मरगी, मार पेट काई दुखरो। दुखरो। हा। छोरान कळगो। हा नी। अब चुमे सोय। बेसेनी बा। हा। छोरा उठो। उठो। अन दीडा पेटे चुमो। चुमो। अन पूछो। पूछो। आप कसे लागरो? कसे लागरो का? छोरी केला एक नंबर। बढिया लागरो का? हा। हा। डोकरा बतको हेट पडो। हा। बाप रे, कतेसी मारो बाप। हा। हा नी। मग नागपुरे ताई जान यार बेटा कला। यार कला। हा। हा। पण आसो डॉक्टर देखो कोनी। देखो कोनी कला। मेरा चुमतेच बसारो छी कला। हा नी, हा। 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 छोरी नाही मोठ पण। आई मोठ पण। ना, ना। ना, ना। हमारे घर में कोई चुमेत कला। हा। तू चुमो, मत चुमो। कोई चुमेत कला। हम बसार दा। बसार दा। बेटा, म 1500 रुपया देचु। नगदी देचु कला। जसे चुम दे या चुम दे। हा। वोन काई मालूम डोकरा काई दुखरो। हा। हा। वोन काई मालूम। काई मालूम। हा। छोरी नवलेरीन वाटो। हा। डोकरा दाड मार दुखरी। हा। चार पाच डाव चुम दू बा। बराबर। 1500 ले लू। हा। पण डोकरा अलग दुखरो। काई दुखरो? हा। बेसे जाईन बेटा कला मन। हा। काईच कला। हा, बरोबर। हा। 1500 देचु कला। देचु कला। बसार देचु नाना कला। हा, हा, बसार देचु कला। हा, बेटा बसार द कला। हा, हा। हा, 1.5 वर्षेती वेला करू कला। काईच कला, कनी कला। मुळे आता करीच कला। आता बाबा रे। कारण खर बात कळेल। हा। मग पाचवा वर्ग बोलू। हा। मास्तर हमेन लेगो कबड्डी रमेन। हा। छोरीन लेगो। लेगो। हा। हा। चौथा वर्ग छोरी। बराबर। वो लंगडी रमेवाळी। हा। मिनी बसेम बेस गे। बेस गे। मास्तर मुंड्या। हा। ड्रायव्हर एक। हा। हा, गोरमाटी छोरीन काय होती खास मराठी आयेनी। आयेनी। हा। हा। मन आई उलटी। हा। मन आई? हा, उलटी। गाडीम जमीनी मन। हा। छोरी बरं काय? बरं काय? मास्तरेन की। काय की? सर। सर। फतेसिंग बोखरला। हा। मास्तरेन वाटे छोरी कचरो। बराबर। हा नी। मार दाळ चावळ वेगळं शेरड रे। हा नी। ओम केरी। हा। सर। हा। फतेसिंग अजून बोखरला। बोखरला। मास्तर नाव गिरीश। हा। सुधा नाही भागड्या। हा। हनू कहू। हा। वन वाटो छोरी कचरो। बराबर। हा। कारण काही काही बात समजली कोनी हमें। हा नी रे। बोकररोच कचरोच। हा। कारण के जाऊन छो। हा नी, हा नी। हा। हा। वर बात मानो मत। हा। हा नी। मरनेर झडपायो। हा। ई टाइम छे तमार मार खाय। हा, हा। हा, तमेन मारे जना मन भाजी तू कमार। हा नी, हा नी। हा। हा। राजू पुरासिंग चव्हाण, रेवाळो रामनगर, इंदू सामुती 51 रुपया। अशोक गोपाल राठोड, रेवाळो तिवरंग, इंदू सामुती 21 रुपया। हा। मार मामा छे। असो। दुधराम राठोड। दुधराम राठोड। इंदी समुती 51 रुपया, चालू विषय धन्यवाद, चालू विषय सुरुवात। कामी आज तमेन मारी बात। हा। आम मर जाय नंतर अशी बात केवाळो कोई छे। हा, हा। सेवाभाया नंतर पेलो मिनक्या तू खरो बोले हो। आणि कुण केवाळ बाई मिनक्या झडपो कर। हा। एकलोच कुछ नाही। हा। कुण के चालू? हा नी, हा। कारण के जाऊ आणि केरा। इसारो देर जाणू छू। हा रा। डबल मळानी रे भडा मळा। मळानी, मळानी। हा? हा, हा। एक डावी मूर्ती चल जाय। डबल मळानी। फटून देख देखन रोयो। हा नी, हा। मातेम धूड घालन रोयो। रोयो। आज तमेन जे किंमत देरे छ। हा रा। अरे सामकी याडी चार पद मळे। मळे, मळे। केर पगेती? मालकेर पगेती। आता जे कोई नायकण छ। हा। वोर बापे घर रे? कोनी र। आता नायकण हुई। नायकण, नायकण, नायकण। वोर बापे घर नायकण? कोनी र। तरी अजून कळेनी। हा। हाव नी। जगे तेजे नेने। हा। होत का जगत जनी कोनी ही तू? हा। हा नी। कारण वर काहीच सांभळो मत, काही कळेनी मला। हा। खर बात मग केलं म्हणते मी। हा। हाव। हा नी। मी हा। डर लागे हाबाला आदमी काही काही करते, दूध घालते। हा। हा नी, हा नी। काही धंदा तो बरा। हा। कारण तो मन ताव आवच। हा नी। हा। हा। वदन भारती रन मारा हनू मुकाबला। हा। आणि भारती मन प्रश्न किदी। काई? सूर्यदेवेन कला दी छोरा हुये। बराबर। सूर्यदेवेन? दी छोरा हुये। मग वेगे वे बा। हा नी। सजार केन वे। वचनी। हा। वेगे वे बा। तो दोय जणा लढाई हुई कला। हा। सूर्यदेवेन वटांडी। बराबर। तो सूर्यदेव रिशे चलगो छ। हा। सूर्यदेव रिशे चलगो कला फतू महाराज। हा। कुणसे गामेन गो जो कोण फतू महाराज किये कला। बराबर। जागे ताव आय मन। हा? हाव नी बे? म्हणजे काय बात? मी आडशी काय? काय? अबे आपण दोय जणा लढाई वेगी तो यवतमाळ चल जाय। हा। नागपूर चल जाय। हा। सूर्यदेव कुणसे गामेन जाय? हा, नी साजी उकत जाय वाला। हा, ओर। हा नी, हा। वती कोनी आय ताव मन। हा। मन दुसरीच बात ती आय। कुणसी बात ती? मी आडशी काय तू? काय? कुणसी बात ती? हा, कुणसी बात ता? अबे पाचवे महिना होत जर तपो। हा। कमी तपचू? भयानक तपच। आता मुताव। थेट मुताव। अतरा तपचू। हा नी, हा। हा? हा। आणि 2500 जण होत नाही, बाई कमी तपी घेऊ। बराबर। काय धंदा। हा नी रे। हा तरी नी, हा। खरं बात कळे दिने कोणी। कोणी कळे दिने। कारण बाबू, हा रा। मनक्या बिगडे रे, बाई बिगाडाचा। ए माटी बिगडे रे। ए बाई बिगाडोदा। लागे रे, लागे निराजा घरोदा। हम कनादी बिगडे आबे ताई टीव्ही देखे कोणता। हा। पेपरेम वाचे कोनी। हा। ई सांभळो पॉइंट। हा। हम कनादी बिगडे। कनादी बिगडे। सोमला महाराज तार काळे सात सात भाई रे नी। हा रा। बाज र काई? कोनी र। हेटा सुदेन तम। हा। बरोबर? हा नी। तम बिगडे कना जो कोण केरो? कनादी बिगडे। सात भाई रे। हा। हेटा सोगे। एक दिवशी आम सोगे। हा। हा। पण एक बात सांभळे काई? काई? सात भाई बा। हा बा। कुंवारपणेम दी तीन भाई नाळी खावा करन के काई? के कोनी। नाळी केर पगेती भाई हम? केर पगेती? येंदूर पगेती। केर पगेती? वो काई कच? वो काई कच? काई कच? काई कच? नाम सोय देनी वो। हा? काई कच? अरे, कच, काई कच? वो तो मंत्रच बसोच। हा? हा? हा। बरं, बसा सामा। हा। मनक्या बिगडे निरा। एक घरे हम सात सात भाई। कुंवारपणेमा नाळी खादे काई। ई बात कधी सांभळे? कोनी। चार पाच भाई नाळी खादे भाकर। हा। हम नाळी कना वे? कना? मोटेर वाया वेगो। हा। मोटेर वाया वेगो। वेगो। हा। कुकडे हा नी। हा नी। हम नाळी केर पगेती वेचा? केर पगेती? येंदूर पगेती वेचा। काई कच? खरं वाच नी। हा। मंत्र दोष आहे तुझं। हा। काई मंत्र? बरोबर। हा? आवडा खांडे छोरा ना कसं नाही रे? हावनी, हावनी रे। छोरा केना लग जाव। हा। बा। बा। मालक खाऊच कच। हा। का रे? हा, हा। मन पटेनी। हा। नाही रे, 20-25 साल पटो। हा। आणि 4 महिना मत पटरो कोणी। हावनी, हावनी। कारण झड बोरे भडा। हा। कोण कुकडे नाही। बेन ये दन नाळी वेल कर भाऊ। छे। ये दन नाळी वेल। छे नी। ये दन नाळी काढच। हा। पण नाळी वेल सांगतो। हावनी। ई तमार घर छ? हा। आत काऊ करे? बराबर। आती रे काळी। हा। कत? अरे, वर बापे घर जाईन काय? बराबर। वर बापे घर काय खूप वडे पहिले काय? छे। चल गे दोई। हा। का बेटा? का? बा, हमार पोटरो कोनी। हा। हम आतच खावछा। हा नी। पण तू के लागो बेटा? बेटा। आपणे घरे तो काही जागा छेनी। मामार कोटा छ लागो। हा। बळदेर कोटाम खाऊ करो। बराबर। बळदेर कोटा लिपण रच। रे नी। हा? हा। मोठापण दिले की सासरवाडी। ए बाबा। येंदूर सारू काही बांधलेले माडी। ए बाबा। थंडीम दोई आकडा चरे। उदे जागो। थंडीम आकडे वे हम। हाव रा। येंदूर पगे। बराबर। भक्कम लोक पचगे सासरवाडी में। हा नी, हा नी। भक्कम पचगे। हा। हा नी। आणि दुसर वादा भाकरी। काय? प्युअर मार खाय। हा? काय? एक हात आंगो। हा। एक हात आंगो। हा। म्हणजे आतरी जागा। हा। आजच नाळे में आजच। बराबर। आप रातमा। हा। परबाती तयारी जंदू। काय करस? लढाई करे। हा, कुकरा। कुकरन बरोबर करतो। हा? कुकरा। आता जांगो सर। हा। पण आता जांगो। हा। पाणी कमी मेंगोच काय? हे फुकटेरोच। गोबर? गोबरही फुकटेरोच। पण देख लावून आयडिया। काय आयडिया? सडा नाकाचो। हा। परबाती? हा नी। बरोबर नाकाचो। कुकरा। फुकटेरो गोबर। फुकटेरो पाणी। सडा नाकरी जसो। तारामती राणी। देख धंदा। काय छ? आवे माहिती सुको रगाड। उदे जागो। अब आतरी जागा छे नी? हा नी। एक बकेट पाणी ले। हा। आतरा गोबर ले। बराबर। पूरो नाक दे। वेदा। भले नाळी वेरी। हा नी। हा, हा। हा। आतरी रेस पाडस। हा। हा नी। सांभळे कधी? हा, हा। येन करण फत्तू महाराज कधी? हा। आशीर्वाद लावू कधी द्या। हा नी। महाभारत काही छे। कारण झडपुरे झडपुरे। हा। आहे नी? हत्याची रेस पाडच। हा। एवढी एवढी नाकलं। हा। पण मोठ जटाणी केदच। हा। जा नाळी वेगी बा। हा। वर नाकरीच। सवार मन नाकली। हा। मार मग। हा। तरी दम खाईनी। काय करत? कुकडी प्रती वात मारच। कुकडा। कुकडी आवच। हा। खुईनी। खोड। कर कर करीच कच। हा। चढ चढ लटावा करी कच। हा। नाव कुकडी काय असे असे लटारच काय। हा, म्हणजे? झडपो रे, झडपो। मन क्या अभी? लोकांचा मुकाबला ती बिघडच कच। हा। लबाड वात छे। हा। मुकाबला ती बिगडे नी, किती बिगडे नी, काय बिगडे नी, कोण पूछू? हा। गारुडी कळली तमेन? हा। गारुडी म्हणजे सापण नुळ्याला आवतो। बराबर। कोण गारुडी कच? हा। आता नुळ्या रच। हा। आत साप रच। बराबर। लढाई लगाई लिहू। हा, हा। मर जाय कर। हा। बजा नाकाचा से लोक तयार वेला। हा। खड़े हो जाओ। खड़े हो जा। आपण धाके उभे जाओ। बराबर। बजाओ ताली। बजाओ ताली। देखो खेल का तमाशा। हा नी। आता नुळ्याही मररो कोनी, सापही मररो कोनी। हा। बजाओ ताली चालू छ। बराबर। हा नी। कोनी काही? हा। बस घडी बसेन काही किदो? काय किदो? पेटी लाय। हा। पेटी? लाय। पेटीम काही कोण रे? हा। खालीच पेटी। हा नी। कागद भर मेलो माई। भर मेलो। 10 रुपए का तावीज। लेके जाओ। रात में घूमो। दिन में घूमो। अंधेरे में घूमो। काय घूमो। इसे कुछ नहीं होता। बराबर। लोक ले दे। हा नी। कुछ नहीं होता करके। हा नी, हा ले गे। हा। म्हणजे यदि भूत लागेन बा, साप काटी हाणाव करून ले दे। ले गे। हा। आणि दी चार दिन कोर फोटो फरन वजन छोरा साप काट खादो। खादो। पकड़ दे कोरे। हा। तू तावीज देगो तो निकला। हा नी। तावीज? देगो तो तू। हा। हा। आणि केरो तो निकला। हा नी। इसे कुछ नहीं होता। बराबर। मग आबई केरो, सवारी केरो कला। हा नी। इसे कुछ नहीं होता। बराबर। तम लिदे खाय न लिदे। काहीच बी नाही करा। कारण मुकाबला ती कुछ नहीं होता। हा। हा, फक्त तावीज मळच। बराबर। हे तो मुकाबला टाइमपास। हा। भगवान तो ना। आहा। रे बाबा। देवाला रे बाबा। वा भाई वा। हो, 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 भगवान गुरु रो लाला। वा, वा। आजो रे बा। छाती माई विष भरा लावचू, लावचू। थारो धन मान काटो करावचू रा। तारो धन मान काटो करावचू रा। ए वेंडो। वा। पुतनार विषेर माई आवडी ताकत र। अच्छा, अच्छा। पुतनार दुधेर माई आवडी ताकत र। वा। हा? हा, हा। देवकार पेट जन्म लीधो। हा, हा। यशोदारो दूध पीधो, कतराक दन। हा, मार घर साळी पामणी आई कच। बळदेर पेटेम पेट सुळी उठली ती कच। हा, हा। तो एक एक वात हार दावच काई? से वात हार दावच मना। हा। से पॉइंट कूचू वर मतो। हा। A to Z कूचू। वा। हा। हा। वा। पॉइंट कोनी। हा। साळी वात काढच। हा। म्हणजे कोण वाट साळी मार घर पामणी नाही। हा, हा। हा? हा, डोकरीन भर मळेर भारी वात कहू। हा, कोण तू राते डोकरी मर जाय बार कच। वेंडी बाई मनक्या लारे डोकरो इंड। हा, उछडाय कच। येन काई मनक्या सोबतीच काई? हा, हा। येन डोकरी। हा। येन छोरी। हा, हा। ये सोबतळ जी। हा, येन साळी। साळी। येन भोजाई। हा। यार, याय। आहा। येन सोबत मनक्या कोई रच काई? कोई रेनी। कशान रे मनक्या दिकाच जोसो भुतडाव। हा, 27 तारखेन आजी देखेन आये ते कचो। हा। अब काई मरा। पच? 2.5 लाख रुपया। हा। एक हिरो होंडा। हा। कोनी, कोनी केना कोई? हा। हा। छोरी चेपटी र करन कोनी केना कोई। छोरी चेपटी कोनी र। हा, येनच पसंद कोनी किदी, तोतरो बोंगानी यार। आहा। छोरीन जर देखेन गेत वत कुण कुण रच? नानी, दादी खिडकी माईन देखच वेतडू कसे एक छे जको छोरा। येन केना को। आहा। डोकरा फतू। हा, बोलेस मत कला तू। तोतरो छी तू। हा, हा। बोलेस मत। वा। पण ई काई? काई किदो? बोलेल कर। वा। हातेर माई सिंगल ले मेलो चारो। आहा। पण डोकरी विचार किदी याडी। हाव। अतरी वेळार छोरा बोल रोच कोनी। काई न काई छ क लागो ये। काई न काई खोट छ। छ क लागो। अला दिन नानी बोली खिडकी माई। वा। बेटा फतू। हा। चा पीनी रे। दादी, तातो राग रोच नी, मग बोर रोच नी। वर सोबतेर केरो। वर सोबतेर केरो वर। फुतारन पी रे, फुतारन पी। अन दुसरो वर सोबतेर केरो। हा, हा। तोन बोर मत कोसो, कते ना बोरो रे, कते ना बोरो। अशेन छोरी दच काई? वा। हा? पाचवा वर्गाम र कजू। आहा। Sir, sir. हो, फतेसिंग बोकरला। अभी बळ बळ उलटी नाक। उलटी कोनी, कचरो इवी आहे। या असोच कचरे वाळो। कुचर चली। हा, बोकर होतो कच बाई। वा। हा? हा। छाती माई विष भरा लावचू, लावचू। ए मेडो। वा। अरे तू पुतनार विष न पीतो वेतो। वा, वा। दूध न पीतो वेतो तो कंसेन कोनी मारतो। हा, हा। केन कोनी मारतो? हा, वो कंसेन कोनी मारतो। वो तू रात हाड भराई ती कच, थांब सांभळ तू आज। हाड भराई ती कच। हा। वंदू रातेर सरपंच नी। हा। हा, येंदूर दोई नंबर रगच वोपर। वा। हा, पण एक मनक्या कधी बाई वेचेन लांबे लोक। अतरा वेडो र काई बाईन वेचे वाळो। हाव नी, बरोबर छेनी वरो। हा, हा। तू कतो खरी? काई? दी बाईन वेचेन लामेरो। हा, हा। हा? वा। जोर कोनी वेतो तारे मायरा, करताणी वेचेन लायो बाई रे। जोर कोनी वेतो तारे मायरे, करताणी वेचेन लायो बाई रे। पाच लांडरी रे, तेन कोई वेचेन लावच काई? वेचच काई बाई? ताकतच छेनी बघाय। हा, हा। आसंगणीच कोनी आवरी। कोनी आरो। वेच कोनी, काई करे? हा, हा। घर काढून काई करे? ई मानेन पक्को रखजी जबानेन। जबान फबान कशी? हा, हा। पण ये जबान कोनी, हीच वेचेन लायतो। हा, ये राहते। ए बेटी, जबान फबान कोनी। वेचेन लायवाळो ईज रे। बापरे। हापकुण भरावच। हा, तू लायची वेचेन। हा, ही वेचेन लाय तो। हा। हा? वा। ये आसंगणीच कोनी आरत पण काई करे ती बाई रखाडणी। हा। वा। एकच फुला। हा, हा। दुसरच लीला। हो। तिसरच बला। एरवच काय को वेला। हो। ताकदबाज मनक्या ती दीच कोनी। वा। पाच टांडरी निभाव। वा, वा, वेच। पाच टांडरी वेचच काई हो। वेचेनी। ए, तू रोवीण। हा। तू निदाळ काढ। हा। तू मार सेवा कर। वांद्राम देखी कोनी काई, एक मनक्यान 12 तांडरी छ। पछे? एकच छोराच 12 तांडरी वच। एक छोराच 12 बाईर वच। वा। छो बाई जीवतीच, छो मरगीच। छो मरगीच। मालम छ काई, ताडी हात नुर्यान। छ, मालम छ। तोन मालम छ, पछ कशेन आनु कररोची? बापू मरे बापू। तोन काई वेगो, काई वेगो, तू कदा गमागो। तोन काई वेगो, काई वेगो, तू कदा गमागो। तोन काई वेगो, काई वेगो, तू कदा गमागो। तोन काई वेगो। काई वेगो। काई वेगो, तू कद गमागो। कद गमागो। कद गमागो। मन काई मालम कद गमागो। भूल पडरी छ तोन कत। काई वेगो, काई वेगो, तू कद गमागो। काई वेगो, काई वेगो, तू कद गमागो। ए बेंडो, वा। तोन भूल पडरी छ। हा, हा, हा। तोन भूल। भूल पडरी छ। वा, वा। ई पुतना छ। पुतना। ई कुण छ? पुतना छ। केर सारू आई? हा, हा। हा? तू एकडी सरक। डोकरा कजी आदमुडी चुमाच। केना? हा? केना? उंदूर घरे कोई चुमेती बेसच ग। हे वेडी हानो छे ना। हा। अबे छचारून विचारो। वा। तम नवीन नवलेरी लावचो। हा, हा, हा। एसटी माई किमेती बसारोचो। बसारोचो। येंदून विचारो ये। हा। तरुण पिढीना। वा। नवीन नवलेरीन खिडकी माईती, खिडकी समती बसारोचो। बसारोचो। वरती बेसे देईनी। बेसे देईनी। कारण की कोई बेस जाय तार कन। हा, हा। अरे डोकरारी आदमुडी चुमेदच काई? हा, हा। ए, चुमा महाराज। छोरीर माथा कुण चुमो? ई चुमो। छोरीर पेट कुण चुमो? ई चुमो। बस आदमुडी कुण चुमिया? ई चुमच। हमार कन तो आवशी रे, हम जडे पुढे ती बगडन फेक दाचा। हमार कन वो आवशी छ। दुःख चुमेर वात केरोच। हम डोकरारत कोनी, तार सरकेरी आदमुडी जडे पुढे ती बगडन फेक दाचा। तार देव। तोना काई वेगो, काई वेगो, तू कदा गमागो। तोना काई वेगो, काई वेगो, तू कदा गमागो। ए ई बाई खरे बलवान। तारे धरी ग साधु वर कला। काई वेगो, काई वेगो, तू कदा गमागो। काई वेगो, काई वेगो, तू कदा गमागो। वाह। ढावलो करच डोकरी जना तू वो तो मरच्या नाकेन जायची। चुले में। अतरा कुचिंची काय रे, कुचर। आजी मुनी हालारो ढोकळ्या नाही। हे? बिचारा रेगे जाऊच। हा, वो लटाती काई सुशेनी ने नावी मरगोनी रो। वो देवनी कतरा भले माते बोले। कतराई लटा हलाय, कतराई सोय करे दो। हा बा। पण काईच कामी छे वर लटा। हा, हा। वकोलडाप नावी पोतार पोता फेकच गजेर गज। लटा केर कामी? फक्त बाईर। संगीता बाईर। हा, हा। 600 रुपया छटा। वाह। सिंगल, प्लेट, भगोली, आप तो कुकडीर पिला दे रे छ। तरी किंमत छ बाईर लटा। हानु हानु करू की तर काय कामी छे। याडी आई बुटी बाल देनी लोको। हा। असे असे डोळा। काय देवन बाई नाही तर मागू। को बापू। असे असे डोळा काढत। हा, हा। हा? को? वंजरी के फत्तू महाराजाचे केस आहे। हा, हा। घे। हा? केस? लच काय? फुगा दे नाही फुटो हे। हा? हा। मस्त रे। हा। काहीच किंमत छेनी। छेनी, छेनी। तो ना? काहीच किंमत छेनी मस्त रा। बाई बिगडेनी। हा। मनक्या बिगडेनी, बाई बिगाडच। हा, सुते जको जागेनी। लगवी नी जगाडच। समज को। हाव। पियाळो कोनाई उठन लगवी कीदोच काई। जागे पर मिस कॉल मारच, उकरा कन्ना बिगडाव बाई, देखो ते बाप सदा। हा, देख। हा, वन अनुभवच पको, बाप रे। विदाय। कोण मालूम तरी। ती मेलोच। हा। ए मानेनी, मानेनी बाई। ए समानेनी, समानेनी रे, मानेनी, मानेनी बाई। ए समानेनी, समानेनी रे। मानेनी, मानेनी बाई। सांभळेनी, समजेनी रे। सांभळेनी, समजेनी। वा। ए काई बिगडायवाळी छेनी। हा, हा, हा। ए कोण छे? कोण छे? ए बिगाड।